बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। ये आपका अपना डिजिटल प्लेटफॉर्म है। मैं तारिक मतीन हूँ। वल्लाहु खैरुल माकिरीन। अल्लाह सबसे बेहतर तदबीर फरमाने वाला है। वही बचाएगा मेरे देश को बलाओं से, जो बारिश में शजर से घोंसला गिरने नहीं देता, क्योंकि उसकी तदबीर तमाम तदाबीर की इमाम है। एक लड़ाई है जो पाकिस्तान तहरीक इंसाफ इस वक्त अपोजिशन में बिठा दी गई है, और अब इस हुकूमत से, जिसे हुकूमत में बिठा दिया गया था, इस निज़ाम से, इस निज़ाम के तमाम स्टेक होल्डर्स से लड़ रही है। निज़ाम के कुछ स्टेक होल्डर्स जो गैर सियासी हैं, वो भी पाकिस्तान तहरीक इंसाफ के मुखालिफिन, जो कल तक एक दूसरे का गिरेबान पकड़ते थे, एक दूसरे को गालियों से नवाजते थे, वो भी सब एक हो गए हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ के खिलाफ। अलबत्ता निज़ाम के सबसे बड़े स्टेक होल्डर्स इस वक्त पाकिस्तान के अवाम हैं, जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के साथ सबसे बड़ी तादाद में खड़े हुए हैं। इन हालात में आप देखिए कि कल हमारे जुडिशल कमीशन का इजलास होने जा रहा है। जुडिशल कमीशन का इजलास पहले 11 को बुलाया गया था, एतराज हुआ तो 10 को बुला लिया गया। अब इस इजलास के हवाले से मुखालिफत बढ़ती चली जा रही है। जुडिशल कमीशन के इस इजलास के हवाले से जुडिशल कमीशन के अरकान जजेस ने इख्तिलाफ किया। फिर जुडिशल कमीशन के इस इजलास के हवाले से अब जुडिशल कमीशन के मजीद अरकान इख्तिलाफ कर रहे हैं। हमारे सामने क्या सूरत हाल आई? बैरिस्टर अली जफर साहब, पाकिस्तान के एक बड़े वकील, पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा और जुडिशल कमीशन ऑफ पाकिस्तान के रुकन, उन्होंने चीफ जस्टिस याह्या अफरीदी को खत लिखा है और खत लिखकर कहा है कि जब तक जजेस की सीनियरिटी का मामला हल नहीं हो जाता, तब तक इजलास मौखर कर दिया जाए। अब जब इजलास हो रहा है तो सीनियर वकला की तंजीमें, तमाम नहीं, वकला की कुछ तंजीमें ये मुजाहिरा करने जा रही हैं। तमाम क्यों नहीं? क्योंकि वकला को गुज़श्ता कुछ अरसे में वकला की कॉलोनी, वकला के प्लॉट्स, वकला के लिए ग्रांट्स इस तरह से अपने हाथ में किया गया है, पाकिस्तान के अवाम का पैसा इस्तेमाल करते हुए। अब खत में यह कहा गया है बैरिस्टर अली जफर की जानिब से कि जजेस के ट्रांसफर से इस्लामाबाद हाई कोर्ट की सीनियरिटी लिस्ट तब्दील हो गई। मुनासिब होगा कि जजेस की सीनियरिटी का मसला हल होने तक कमीशन का इजलास मौखर किया जाए। कमीशन ने अगर फिर भी इजलास करना ही है तो ट्रांसफर शुदा जजेस को ज़ेर गौर ना लाया जाए, या तो इजलास आगे बढ़ा दें, या फिर भी अगर इजलास करना है तो जो ट्रांसफर शुदा जजेस हैं उनको ज़ेर गौर ना लाएं। इसका मतलब यह है कि ट्रांसफर शुदा जजेस को जब आप ज़ेर गौर नहीं लाते तो उनको आप इस्लामाबाद हाई कोर्ट का चीफ जस्टिस भी ना बनाएं, उनको आप ये जो सीनियर प्यूनी जज है इस पर भी गौर करें, और इस्लामाबाद हाई कोर्ट में फिर इनको यहां से उठाकर क्या सुप्रीम कोर्ट लाना है, या वहां से अगर आप आमिर फारूक साहब को लाते हैं तो उसके नतीजे में वहां पर सीनियर प्यूनी जज वगैरह में से कोई एक आप चीफ जस्टिस बनाएंगे। इसको अभी आप रोक दीजिए। ये सेकंड ऑप्शन है। पहला तो ये कहा गया कि अभी जुडिशल कमीशन का इजलास ना बुलाएं। इससे पहले सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के 4 जजेस मंसूर अली शाह साहब, मुनीब अख्तर साहब, अतहर मिनल्ला साहब, आयशा मलिक साहिबा, वो भी चीफ जस्टिस को खत लिख चुके हैं, और खत लिखने के बाद उन्होंने कहा था कि ये ना किया जाए। अब इन हालात में हमारे सामने एक फैसला भी आया। ये फैसला जो है वो जस्टिस मोहम्मद अली मजहर साहब, उनकी जानिब से जो उनका नोट है, और ये जो 2 जजेस का फैसला सेटिसाइड किया था हमारे आईनी बेंचेस ने, उस सिलसिले में आया, और उसमें कहा गया है कि 26वीं तरमीम को पार्लियामेंट या सुप्रीम कोर्ट का फैसला ही खत्म कर सकता है। सुप्रीम कोर्ट के जज जस्टिस मोहम्मद अली मजहर साहब ने कहा है कि 26वीं तरमीम को पार्लियामेंट या सुप्रीम कोर्ट का फैसला खत्म करेगा। अब पार्लियामेंट से ये तरमीम हुई है, पार्लियामेंट ने तो बंदे उठा के, जिस तरह से अख्तर मंगल साहब ने बताया, डरा के, धमका के, गायब करके काम किया है, और ये सामने आकर बताया गया, इन तमाम लोगों की जानिब से सामने आकर बताया गया। और फिर हमने ये भी देख लिया कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के जजेस इस बारे में क्या कह रहे हैं। लेकिन मोहम्मद अली मजहर साहब चूंकि आईनी बेंचेस में जा चुके हैं, तो अब वो एक बिल्कुल मुख्तलिफ बात कर रहे हैं। वो कह रहे हैं किसी रेगुलर बेंच के पास आईनी तशरीह का इख्तियार नहीं है। कवानीन के आईनी होने या ना होने का जायजा सिर्फ आईनी बेंच ले सकता है। और मोहम्मद अली मजहर साहब जो हैं वो आईनी बेंच के केस के फैसले से इत्तेफाक कर रहे हैं। उसमें वो लिखते हैं कि कवानीन के आईनी होने या ना होने का जायजा सिर्फ आईनी बेंच ले सकता है। किसी रेगुलर बेंच के पास आईनी बेंच की आईनी तशरीह का इख्तियार नहीं है। अब जो आईनी बेंच में चले गए वो कहेंगे हम फैसला करेंगे, जो नहीं गए वो क्या कह रहे हैं कि हम फैसला करेंगे, वो कह रहे हैं नहीं, तमाम जजेस फैसला कर लें। वो ये कह रहे हैं कि तमाम जजेस फैसला कर लें। जो आईनी बेंच में चले गए वो भी, हम भी, सबको बिठा लिया जाए, फैसला कर लिया जाए। अब जब सबको बिठाने का मामला जोर पकड़ रहा है तो फिर आपने कहा ठीक है, सुप्रीम कोर्ट में नए जजेस लाने के लिए हम इजलास कर लेते हैं।
اجلاس کر کے آپ سپریم کورٹ میں نئے ججز لائیں گے. نئے ججز کیسے لائیں گے؟ نئے ججز لائیں گے آپ 26ویں آئینی ترمیم کے تحت. تو وہ نئے ججز کہاں فیصلہ دیں گے؟ اور پھر اس کے بعد جب فل کورٹ بیٹھے گا تو فل کورٹ کا بیلنس کہاں جائے گا؟ یہ بہت سیریس معاملہ ہے. اب اس بہت سیریس معاملے میں ہم دیکھ کیا رہے ہیں کہ یحییٰ آفریدی صاحب، انہیں ہم نے گزشتہ کچھ دنوں میں دیکھا کہ ان کا تمام ویٹ جو ہے، ان کا وزن اس پلڑے میں گیا ہے جو آئینی بینچز والا پلڑا ہے، جو حکومت والا پلڑا ہے. تو کیونکہ یحییٰ آفریدی صاحب اسی 26ویں آئینی ترمیم کے نتیجے میں چیف جسٹس بنے ہیں تو ان کا ویٹ بھی ادھر. تو ایسے میں انصاف کیسے ہوگا؟ یہ اپوزیشن پوچھ رہی ہے، یہ وکلا پوچھ رہے ہیں، یہ پاکستان کے عوام پوچھ رہے ہیں. مگر یحییٰ آفریدی صاحب خود بھی اس سوال کا جواب ان کے پاس نہیں ہے، کیونکہ جواب میں اگر دے دیتے ہیں جواب اس سوال کا تو یحییٰ آفریدی صاحب خود چیف جسٹس نہیں رہتے. وہ مدت پوری ہونے پر جب باری آتی ہے تب تو چیف جسٹس دوبارہ بھی بن سکتے، لیکن ابھی یحییٰ آفریدی صاحب چیف جسٹس نہیں رہتے. تو یہ یحییٰ آفریدی صاحب کو بھی قبول نہیں ہے. ظاہر ہے کہ ہم نے یہ دیکھا ہے کہ ہمارے ہاں گزشتہ کچھ عرصے میں غیر سیاسی طاقتوں نے عدالت میں مداخلت کر کے باضابطہ طور پر عدالت کے پریمیسز کے اندر جا کر، تشریف لے جا کر مداخلت کر کے چیزیں کی ہیں. اسی لیے 14 مئی نہیں ہوا تھا، اسی لیے جو پورے ملک میں انتخابات کا معاملہ تھا، جو 90 دن کا معاملہ تھا، یہ تمام کی تمام چیزیں ہم نے جاتے ہوئے دیکھی ہیں، کیونکہ غیر سیاسی طاقتوں نے یہ معاملات پوری مداخلت کے ساتھ سارے کے سارے اپنے ہاتھ میں لیے تھے. اس لیے یہ صورتحال ہے. میں نے کہا سب سے پہلے میں یہ آپ کے سامنے رکھوں. اس کے بعد بہت سیریس معاملہ ہے. میجر جنرل فیصل نصیر صاحب گزشتہ کچھ عرصے میں بہت خبروں میں رہے. میجر جنرل فیصل نصیر صاحب کا نام لے کر عمران خان صاحب نے یہ کہا کہ ان پر جو حملہ ہوا تھا وزیر آباد میں، اس میں بھی انہوں نے ان کا نام لیا کہ وہ اس میں ملوث ہیں. یہ عمران خان صاحب کا الزام ہے. فیصل نصیر صاحب جب 9 مئی ہوا اس کے بعد نہ جانے کس نے وہ گانا بنایا تھا، لیکن اس میں بھی ان کا نام تھا. تو فیصل نصیر صاحب کا نام بہت زیادہ ڈسکس ہوا خبروں میں، سوشل میڈیا پر ہر جگہ. ایک الزام ہے جو پاکستان تحریک انصاف کی اعلیٰ ترین قیادت ان کے حوالے سے لگاتی ہے. دوسرا، سوشل میڈیا پر ان کو ڈیفینڈ کرنے والے موجود ہیں. لیکن ایک عجیب و غریب کام ہوا ہے فیصل نصیر صاحب کے حوالے سے. ایک ایسا پروپیگنڈا کیا گیا ہے جو وجود نہیں رکھتا لیکن مسلسل کیا جا رہا ہے. ایک اکاؤنٹ ہے، اس اکاؤنٹ کو کہتے ہیں مارخور، اور اس کے بارے میں طلعت حسین صاحب، کچھ دیگر لوگ، وہ یہ سوشل میڈیا پر آ کر اپنی ویڈیوز وغیرہ میں امپریشن دے چکے کہ یہ حساس ادارے کا سوشل میڈیا اکاؤنٹ ہے. یہ خود کہہ چکے طلعت حسین صاحب وغیرہ کچھ دیگر لوگ اپنی ویڈیوز میں کم و بیش ان الفاظ میں اس مفہوم پر بات کر چکے. اب آپ دیکھیے کہ اس مارخور کی جانب سے، اور مارخور نشان کس کا ہے، تو اس مارخور کی جانب سے سوشل میڈیا پر کہا گیا، ٹویٹر پہ آ کے، سوشل میڈیا پر ملک و فوج دشمن لوگ اپنی دیرینہ اور منفی خواہشات کو خبریں بنا کر پیش کرتے ہیں. کوئی کہتا ہے پاکستان ڈوب / ٹوٹ جائے یا دیوالیہ ہو جائے گا، تو کوئی کہتا ہے فلاں جنرل صاحب بیمار ہیں یا دنیا سے رخصت کر گئے، یا تو بیمار ہیں یا دنیا سے رخصت کر گئے. مارخور بتانا چاہتا ہے کہ پاکستان اور میجر جنرل فیصل نصیر دونوں بالکل خیریت سے ہیں اور وطن عزیز کے ظاہری اور باطنی دشمنوں کے دانت کھٹے کرتے رہیں گے انشاءاللہ. یہ مارخور کی جانب سے لکھا گیا. اب یہ پروپیگنڈا ہے کیا؟ آپ دیکھیے کہ صحافی ہیں ثاقب بشیر، سپریم کورٹ آف پاکستان اور ہائی کورٹ کور کرتے ہیں، ٹیلی ویژن پروگرامز میں آپ ان کو دیکھتے ہیں. ثاقب بشیر کا کوئی ٹلٹ کسی طرف نہیں ہے. یعنی میں یہ خود کہتا ہوں کہ میں عمران خان صاحب کو باقیوں سے بہتر سمجھتا ہوں، میں ان کو سپورٹ کرتا ہوں. اور اسی طرح سے صحافی ہیں جو کسی ایک جماعت کو سپورٹ کرتے ہیں، کسی ایک رہنما کو سپورٹ کرتے ہیں. یہاں ثاقب بشیر صاحب کے حوالے سے لکھا ہوا ہے سوشل میڈیا پر، صحافی ثاقب بشیر آن فائر، نیچے ان کی ایک تصویر لگائی ہوئی ہے، ویڈیو بنائی ہوئی ہے، اور کہا گیا اسٹیبلشمنٹ کی کرسی کی 4 ٹانگوں میں سے ایک ٹانگ جنرل فیصل نصیر آؤٹ ہو گیا ہے. باقی جنرلز بھی دیکھ رہے ہیں وہ کس طرح بیماری میں مبتلا ہوا اور دنیا سے، پھر آگے گالم گلوچ لکھی ہوئے، اس طرح سے رخصت ہو گیا. بے شک ہر انسان کو موت آنی ہے، فیصل نصیر کا بھی غرور خاک میں مل گیا، تکبر کرنے والے ہمیشہ اللہ کی پکڑ میں. صحافی وقار ملک کا انکشاف. اب یہ وقار ملک پاکستان سے باہر بیٹھتے ہیں. اور پھر آرمی چیف کے حوالے سے کچھ لکھا ہوا ہے، مطلب وہ چیزیں جو بندہ پڑھ بھی نہیں سکتا. پھر اس کے بعد فیصل نصیر ختم ہو گیا، یہ لکھا ہوا اس کے اندر. پھر اس کے بعد پی ٹی آئی ایک حقیقی جماعت ہے، قیامت تک رہے گی. پھر صحافی امیر عباس کا انکشاف. میجر جنرل فیصل نصیر لندن میں انتقال کر گیا، اسٹیبلشمنٹ نے خبر چھپا لی، اگر پی ٹی آئی والوں کو پتہ چل گیا تو ماں بہن ایک کر دیں گے، یہ لکھا ہوا ہے. صحافی منیب فاروق آن فائر.
जनरल फैसल नसीर का खात्मा हो चुका। मतलब मुनीब फारूक साहब तो जाहिर है कि टेलीविजन प्रोग्राम्स में भी इसलिए बुलाए जाते कि उस तरफ का मौकिफ क्या है मुनीब फारूक साहब से जान लिया जाएगा। इसी तरह की बातें काशिफ अब्बासी साहब के हवाले से नाम लेकर लिख दी गई हैं। फिर कुछ दीगर अकाउंट्स हैं, उनके हवाले से ये बात कर दी गई है कि जनरल फैसल नसीर इस दुनिया में नहीं रहे। इन सहाफियों में से कई ने बाकायदा तौर पर आकर सोशल मीडिया पर लिखा कि ये हमने नहीं लिखा है। एक बात, हमने नहीं लिखा, हमने नहीं कहा, ये न जाने क्यों हमारे सर पे थोपा जा रहा है। दूसरी बात, इन लोगों के वेरीफाइड सोशल मीडिया प्रोफाइल्स मौजूद हैं, ट्विटर पे, फेसबुक पे, यूट्यूब पर इन लोगों के अपने प्लेटफॉर्म्स मौजूद हैं। आप वहां जाकर इनकी जहां नुमाइंदगी वहां चेक कर लीजिए। ये मारखोर सोशल मीडिया पर बनाई गई न जाने किसकी पोस्ट उनके जरिए लगा हुआ है कि जनाब ये इन सहाफियों ने कह दिया है, नहीं कहा। इनमें से यानी कल को मेरे नाम से भी कोई चीज बना के चला दी जाएगी कि तारिक मतीन ने ये कह दिया, नहीं कहा। लेकिन इस वक्त जो है वो लगे हुए इत्मीनान के साथ आर्मी चीफ के बारे में ये लोग ये बातें कर रहे हैं, फैसल नसीर साहब के बारे में ये लोग ये बातें कर रहे हैं। किसी ने नहीं कही। अमीर अब्बास साहब ने बाकायदा आकर कह दिया, साकिब बशीर साहब ने कह दिया, लेकिन एक प्रोपेगेंडा जो किया जा रहा है इंतहाई मजमूम, इंतहाई काबिल मुजम्मत प्रोपेगेंडा, ये चेक करना चाहिए। जो मारखोर है जिसके बारे में बड़े प्रो PMLN और प्रो एस्टैब्लिशमेंट सहाफियों ने कहा कि ये हसास इदारे का सोशल मीडिया अकाउंट है, अब ये चेक करना चाहिए कि ये भी कहीं किसी दुश्मन की जानिब से तो नहीं चलाया जा रहा जो हमारे यहां आग लगाने का काम कर रहा है। इंतहाई गलत हरकत है जो इस अकाउंट की जानिब से की जा रही है। दूसरी चीज मैं आपसे अर्ज करूं, एक ठंड होती है ना, ठंड पड़ती है, वो हुकूमत को नहीं पड़ रही। यानी पाकिस्तान तहरीक इंसाफ वाले एहतजाज करने जा रहे थे तो हुकूमत दिन में 2-2, 3-3 प्रेस कॉन्फ्रेंस कर रही थी। जब यौम सियाह मनाने वाला दिन आ गया तो उस रोज कोई 9 के करीब प्रेस कॉन्फ्रेंसेस इन लोगों की जानिब से कर दी गई। फिर यौम सियाह खत्म हो गया, उसके बाद भी मैं देख रहा था बैरिस्टर अकील मलिक साहब, फिर उसके बाद अजमा बुखारी साहिबा आज फिर आ गई। सरकारी मुलाजमीन की हाजिरियां लगाकर भी 5000 बंदे इकट्ठे नहीं कर सके। और पाकिस्तान तहरीक इंसाफ वाले जो हैं उनकी जलसागाह खाली थी, कुर्सियां खाली थीं, बुरी तरह फेल हो गए। जुनेद अकबर अपने पहले इम्तिहान में, आलिया हमजा फेल हो गई। ये इन लोगों की जानिब से कहा जा रहा है कि जलील हो गए, फेल हो गए, अवाम ने मुस्तरद कर दिया, नाकाम हो गए, खाली कुर्सियां मुंह चिढ़ा रही थी। ये इन लोगों ने किया और सोशल मीडिया पर अपने अपने चहीते भोंपू, उनको न जाने जलसे से पहले एक रात होती है ना कि सब आते हैं जायजा लेने, उस वक्त की फुटेजेस, पहले की फुटेजेस, दोपहर की फुटेजेस, वो दे लगा दिया कि ये चलाते रहो और उसके बाद टाउन टाउन करते रहो। वो आ गए टाउन टाउन करने। आप देखिए कि अगर ये सब कुछ नाकाम हो गया, मैं ये मान लेता हूं ये सब कुछ नाकाम हो गया है, तो फिर ये जो चौधरी अरसलान असगर हैं, बेटे हैं, चौधरी जो असगर गुज्जर हैं इनके बेटे, इनको क्यों उठाया गया है? चौधरी असगर गुज्जर के बेटे को, चौधरी अरसलान असगर को क्यों गिरफ्तार कर लिया गया? जमानत भी रिजेक्ट करवा दी गई। नदीम अब्बास 12 और उनके 2 बेटे सुबह 8 बजे इनको घर से गिरफ्तार कर लिया गया। आज क्यों कर लिया गया? जब एक जमात नाकाम हो गई, एक जमात मुस्तरद हो गई, जलसा भी नाकाम हो गया, उसके रहनुमा पहले इम्तिहान में फेल हो गए, तो ये आप न सिर्फ बंदे उठा रहे, उनकी फैमिली के मेंबर्स उठा रहे। क्यों कर रहे हैं ये काम? अगर ये लोग इतने ही नाकाम हैं तो आप देखिए अली मोहम्मद खलोल, ये बेचारा एक किस उम्र का आदमी है और क्या दिखा रहा है, अपने जिस्म का क्या हिस्सा दिखा रहा है, मार मार के लाल कर दिया है। वो बेचारा बाकायदा तौर पर नीचे करके दिखा रहा है कि उसके साथ क्या की गई है। शर्म ही नहीं है। जब इतने नाकाम हो गए हैं तो पुलिस घरों में घुसेड़ कर, औरतों से बदतमीजी करके, लोगों को उठा के गिरफ्तार करके, उनके बच्चे उठा के, आप क्या बताना चाह रहे हैं? ये जो बच्चा है फरुख जावेद मून का बेटा, ये बच्चा 13 साल का बच्चा है, 13 बरस का, इसको उठाकर ले गए। ये काम अगर ये हुकूमत कर रही है, मुसलसल कर रही है, तो आप हासिल क्या करना चाहते हैं? आपने लोगों के घरों में घुसकर तुमने एहतजाज क्यों किया? अगर ये मिर्चें लगी हुई हैं तो इसका मतलब है कि एहतजाज ने आपको तकलीफ पहुंचाई है। आपने पुलिस को जो अहकामात दिए, फिर पुलिस मजबूर होकर सलाम साहब करते हैं, ये जाके ये करने पर मजबूर है, तो वो अपने एहतजाज में कामयाब हो गए, वो अपने जलसे में कामयाब हो गए, वो लोगों को निकालने में कामयाब हो गए। आपको तकलीफ पहुंचेगी, आप रोएंगे, ये आपको रुलाएंगे, वो आपको रुलाने में कामयाब हो गए। अब आप रोते रहें बैठ के कि जलसा नाकाम था, लोगों ने देख लिया, ऐसे ही नाकाम है, ऐसे ही मुस्तरद शुदा हैं,
ایسے ہی لوگوں کو نکالنے میں ان کو کوئی کامیابی نہیں مل سکتی تو پھر آپ پرمیشن دیجئے کہ یہ لوگ مینار پاکستان پہ جلسہ کر سکتے ہیں. آئیے مینار پاکستان کے اطراف سیکیورٹی کھڑی کیجئے کہ لوگ آئیں, اعلان کیجئے کہ ہم ان کو جلسہ کرنے کے لیے ہمارے شہری ہیں, سیکیورٹی دیں گے جیسے عمران خان کرتا تھا. ہم یہاں پر پانی کے لیے پینے کا پانی دیں گے, ہم یہاں باقاعدہ طور پر پہلے سویپنگ وغیرہ کریں گے اس کی, اور آپ کے ساتھ ہر طرح سے تعاون کریں گے. ہم ڈی جے بٹ کو نہیں ماریں گے, ڈی جے ولی سنس کو نہیں ماریں گے, ہم لوگوں کے گھروں سے بندے نہیں اٹھائیں گے, ہم کنٹینر نہیں لگائیں گے, اور ہم سب کرنے دیں گے آپ کو. پھر اس کے بعد ہم اپنے کیمرے بھیجیں گے, پی ٹی وی کے کیمرے, اور ہم بتائیں گے کہ آپ ناکام ہو گئے. تو یہ کام کر کے دیکھ لیجیے آپ, اور آپ کو لگ پتہ جائے گا کہ پاکستان تحریک انصاف والے جلسہ کر سکتے یا نہیں کر سکتے. وہ کبوتر اڑا سکتے یا طوطے اڑا سکتے, یہ آپ کو پاکستان تحریک انصاف والے بتا دیں گے. ملتے ہیں انشاءاللہ آپ سے اگلی ویڈیو میں.